स्थान। गुफा वाला बाबा संत महान। जिला बागपत यूपी में एक सिद्ध देव स्थान, गुफा वाला बाबा संत महान। दिन रविवार का है बड़ा प्यारा। दिन रविवार का है बड़ा प्यारा। भक्त बोलते तेरा जयकारा। भगत बोलते तेरा जयकारा। दिन रविवार का है बड़ा प्यारा। भगत बोलते तेरा जयकारा। और प्रसाद चढ़ा के, खील फूल प्रसाद चढ़ा के। भगत करे गुणगान, गुफा वाला बाबा संत महान। जिला बागपत यूपी में एक सिद्ध देव स्थान, गुफा वाला बाबा संत महान। जय हो, बोलो गुरु महाराज की। जय हो। बोलिए गुरु महाराज की। निर्धन की तू झोली भर दे। निर्धन की तू झोली भर दे। रोगी का तन सुंदर कर दे। रोगी का तन सुंदर कर दे। निर्धन की तू झोली भर दे। रोगी का तन सुंदर कर दे। बांझन को बाबा पुत्र दे। बांझन को बाबा पुत्र दे। करे तेरा गुणगान, गुफा वाला बाबा संत महान। जिला बागपत यूपी में एक सिद्ध देव स्थान, गुफा वाला बाबा संत महान। श्रद्धा भक्ति से जो नर ध्यावे। श्रद्धा भक्ति से जो ध्यावे। श्रद्धा भक्ति से जो नर ध्यावे। श्रद्धा भक्ति से जो नर ध्यावे। उसके बेड़े पार लगावे। उसके बेड़े पार लगावे। श्रद्धा भक्ति से जो नर ध्यावे। उसके बेड़े पार लगावे। शरण गया फिर दुख न पावे। शरण गया फिर दुख न पावे। ऐसे कृपा निधान, गुफा वाला बाबा संत महान। ओ जिला बागपत यूपी में एक सिद्ध देव स्थान, गुफा वाला बाबा संत महान। गुफावां गुफावां संत महान। जिला बागपत यूपी में एक सिद्ध देव स्थान। गुफावां बाबा संत महान। जिला बागपत यूपी में एक सिद्ध देव स्थान। गुफावां बाबा संत महान। कहो तो एक और कह दूं। और आदरणीय गुरुजी अमित दास जी के परम भक्त है, मेरे मित्र है भाई शोंकित जी, उत्तम नगर से। वो नहीं आ पाए, वो गोवा में है अभी, और उन्होंने गुरुजी के लिए एक मैसेज दिया है, पढ़ के सुना रहा हूँ। राम राम अमित भाई जी, आज मेरे अन्नदाता का जन्मदिन है, उनके लिए कोई भजन जरूर गाना। उस भजन में ऐसा कुछ होना चाहिए कि उनका बच्चा जो यहाँ गोवा में बैठा है, उनको वो बहुत याद कर रहा है, बहुत मिस कर रहा है। आज मैं जो भी कुछ हूँ, गुरुजी अमित जी की वजह से हूँ। देख लेना भाई, अगर एक केक का जुगाड़ हो जाए, आज इनका जन्मदिन भी है, उस बच्चे की तरफ से आपको हैप्पी बर्थडे। बच्चे की ख्वाहिश है शोंकित की कि देख लेना भाई, एक केक एटलीस्ट मेरी तरफ से कट करवा देना सारी संगत में बैठकर। और अमित भाई, मेरी तरफ से गुरुजी अमित जी के पैर को छूकर आशीर्वाद ले लेना। आपके सर पे हाथ रखेंगे तो मेरे सर पे मुझे महसूस हो जाएगा। गुरुजी शोंकित की तरफ से चरण स्पर्श कर रहा हूं। बोलिए गुरु महाराज की। और देखिए, जब से भी प्रोग्राम शुरू हुआ है, मैं ये नहीं कहता कि मेरा भजन बढ़िया है, लेकिन अब तक ना तो कोई रागनी हुई है और ना शायद मेरी संभावना ये है कि 4 बजे तक कोई होने की है। तो इस वजह से एक रागनी भी मैं बाबा के नाम की बना के लाया हूं और वो रागनी आपके सामने प्रस्तुत करूं। आण दो गुरुजी, आण दो। अच्छा जी। ये बात उस समय की है कि जब बाबा जी यहां विराजमान थे और उस समय एक दिन ऐसा हुआ जैसे आजकल बरसात हो रही है, बरसात का दिन था। अचानक आसमान में बादल छाए और बाबा जी ने आसपास के जितने भी गवाले थे, एक गवाले को भेज करके कहा कि सब गवालों से कह दो, अपने अपने पशु लेकर के सब कुटी पे आ जावें। अब क्योंकि बाबा जी का आदेश था, तो सारे के सारे गवाले अपने पशुओं को लेकर और कुटी पे जमा हो गए। और किस तरह से क्या कहानी बनती है। क्या बात है। खड़े थे कुटी पे एक दिन गाम के गवाले, और वे खड़े हुए यहां क्या देख रहे हैं? देखे थे करिश्मा अपने बाबा के निराले। खड़े थे कुटी पे एक दिन गाम के गवाले। खड़े थे कुटी पे एक दिन गाम के गवाले। देखे थे करिश्मा अपने, ओ देखे थे करिश्मा अपने बाबा के निराले। खड़े थे कुटी पे एक दिन गाम के गवाले। खड़े थे कुटी पे एक आसमान में छाए थे। मौसम था बरसात का, बादल आसमान में छाए थे। सब चरवाहे ले पशुओं को बाबा ने बुलवाए थे। सब चरवाहे ले पशुओं ने बाबा ने बुलवाए थे।